सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार विधानसभा चुनाव के दूसरका चरण आज कुल 94 विधानसभा क्षेत्र लेल वोट डालल जाए। विपक्षी नेता तेजस्वी स्पीकर समेत 9 गो मंत्री के होए आज भाग्य के फैसला। 1463 उम्मीदवार चुनाव मैदान में खाड़ हथन। आज प्रधानमंत्री मोदी फारबिसगंज और सहरसा में चुनावी सभा के संबोधित करतन त राहुल गांधी कटिहार किशनगंज में चुनावी सभा करतन। जदयू प्रत्याशी मटिहानी विधायक नरेंद्र कुमार सिंह उर्फ बोगो सिंह देर रात पैसा बांटैत गिरफ्तार करल गए है। उत्तर प्रदेश और उत्तराखंड में राज्यसभा लेल 11 सांसद निर्विरोध निर्वाचित घोषित हो गए। मथुरा के नंदगांव स्थित नंद भवन मंदिर में 2 गो लोग नवाज अदा कैलन। उस सभे पर मुकदमा दर्ज कैल गए। गुज्जर आंदोलनकारी रेल पटरी पर डालन डेरा, जकरा चलते रेल और बस सेवा बाधित रहल। बिहार के पूर्व मुख्यमंत्री सतीश प्रसाद सिंह के कोरोना से 84 बच्छर के उम्र में निधन हो गए। वो 5 दिन लेल बिहार के मुख्यमंत्री रहलन हल। अमेरिका में राष्ट्रपति चुनाव आज 24 घंटा में फैसला हो जाए कि अमेरिका के राष्ट्रपति ट्रंप रहतन या फिर नया राष्ट्रपति बाइडेन बनतन। न्यूजीलैंड में पहिल बेर भारतीय प्रियंका राधाकृष्णन मंत्रिमंडल में शामिल कैल गेलन। काबुल विश्वविद्यालय में आतंकी गोलीबारी में 25 आदमी के मौत के खबर है। कार्टून विवाद पर फ्रांस के समर्थन कैलक है यूएई। आतंकवाद के ऊ गलत बतौलक है। कराची के एगो हिंदू मंदिर में तोड़ फोड़ के खबर है। सड़क हादसा में गुरारू मथुरापुर के एक के परिवार के 5 आदमी के मौत हो गलक। गुरुआ के इटवा गांव के सेवानिवृत्त शिक्षक द्वारिका प्रसाद सिंह के याद में पेड़ लगावल गए, जे एगो नीमन कदम है। अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में Delhi Capitals Royal Challengers Bengaluru के हरा के प्लेऑफ में पहुंच गलक। आईपीएल में धोनी के टीम चेन्नई सुपर किंग्स ई बेर फिसंडी साबित होलक है। पीवी सिंधु कहलन उ संन्यास ले रहलन है खेल से न, कोरोना के लापरवाही और थकान से। उन्हें कोरोना से उबर के रोनाल्डो दमदार वापसी कैलन और 2 गोल दागलन। जहां तक मौसम के सवाल है, पहाड़ी क्षेत्र पर बर्फबारी होवे से नवंबर में जरूरत से बेसी ठंडा पड़ रहा है। दिल्ली तो अभी ठंडा हो गया है। और चले चले अपने सभे से नहीं हो रहा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, बाहर से घरे अला पर हाथ साबुन से धोते। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।